जम्मो संगवारी मन, त संगवारी हो, कैसे हा? स्वस्थ हा, मस्त हा? कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, महूँ स्वस्थ हूँ, मस्त हूँ, एकदम मस्त हूँ। अउ आप मन भी बताहा संगवारी हो। तो संगवारी हो, आज के मोर ब्लॉग कोई ज़्यादा कुछ खास ब्लॉग नो है, ऐसी कुछ कुछ आप समझ सकत है ना। तो संगवारी हो, ए हा जो स्टिकर में चिपकाए है ना, तेन हा अभी अभी चिपकाए है, मतलब कुछ दिन हो हेवय, बहुत दिन के नो है स्टिकर। मतलब जो मोर पहली से सब्सक्राइबर होही ना, ते मन ला पता होही कि मैं स्टिकर मतलब लगाए हूँ अभी तीन ठो ए शीशा के पास, अच्छा लगही बोल के, है ना। तो संगवारी हो, मैं ना अभी एक दो ठी रील बनात रहे हूँ, अउ रील तो अच्छा बनिस नहीं है, पता नहीं का हो गिस हे, पता नहीं कैमरा खराब हो गिस हे कि पता नहीं का। एक सेकंड, मोबाइल रख देथंव ना, फिसलत हे कुर्सी में। तो संगवारी हो, मैं कहा था मोर रील तो अच्छा बनिस हे नहीं, तो अब कपड़ा निकाले रहे हूँ, बनाऊँ तेला अंदर करके रख देना चाहिए, है ना संगवारी हो। रील बनिस नहीं तो का जरूरत अब पहिने के, है ना। तो चलो संगवारी हो, बने रहा आप मन लास्ट तक ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मोर घर में ना मोर नाना आहे, तो चला मैं आप मन अपन नाना से मिलवात हूँ, ठीक है संगवारी हो। पिक्चर देखत हे। वाह, वाह, देख सकत हव हमर गणेशा ला। ऐसे ऐसे दिखही। चावल हम। गणेशा। पास तेरे रूह पे उतर जाऊं। संगवारी हो, ए पूरा ना, ए ऊपर खंड, एक और नीचे में पूरा मोर कपड़ा रखाय हे ना। कसरा कसरा फिर। तो संगवारी हो, टीवी के आवाज फुल कम। तो संगवारी हो, ए दे मोर टीवी के आवाज कम नहीं होथे। ए दे मोर नाना, कुछ कहिबे गा? मोर डोकरी। ऐसे उठ के बैठ ना गा। वही के दादा, मुख नहीं आवे भैया। अरे उठ के बैठ ना, कैसे नहीं आही कहे लगा? त कुछ कहिबे नाना? हैं? का साग रांधत हस जी? त संगवारी हो, बता देव आप मन के घर में का का सब्जी बने हे। तोर घर में का सब्जी गा? मोर घर आखिरी बरी हे। आखिरी बरी? एका बरी, एका पहली बार नाम सुनत हंव, आखिरी बरी कहिके, है ना? त संगवारी हो, मोर नाना अभी आए हे घूमे ला, त कै दिन रुके बर आए हस गा? ए आथे संगवारी हो, चल देथे। हो, काल जाऊंगा। ए दे, आजे आए हे संगवारी हो, अउ कल जाए ला हा रेडी होवत हे बा। नवरात्रि बर। अउ संगवारी हो, देख सकत हा, मोर छोटे वाला बाबू ला, एती आ बाबू, एती आ। आय, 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 वो थे, का नाम हे एकर? भुला गे नाम, वो देखा। वंशु। वंशु, एती आ तो। संगवारी हो, जेन पहली ब्लॉगर होही, ते मन जानत होही वंशु ला। अब बहुत बाढ़ गे, अब तो हमला चिन्हे भी नहीं हे टूरा हा। जय जोहार बोल तो बाबू। रोवत हे। आ ना बेटू, चॉकलेट दूँ, टॉफी दूंगी, टॉफी दूंगी, इधर तो आ पहले मेरे पास। अरे चॉकलेट, चॉकलेट। चॉकलेट दूंगी, बनाना दूंगी, बनाना। पहले इधर सुनो मेरे पास, पहले बोलो इधर। जय जोहार बोल संगवारी ना। जय जोहार। हाय बोल दे, हाय बोल तो। हाय बोलो बेटू, हाय। तो संगवारी, हमर कन नहीं आथे, छोटकन मत आवे। अब देख सकत हा, अपन भाई कन जाहूँ कहिथे। देखा था जिगर दूनो हो गेला। मैं इतना टाइम तो चिल्लात हंव, तो मोर बात तो सुनत नहीं है। ऋषि भैया, चीची भैया बोल तो, मामा बोल तो, मामा। मेघा दीदी बोल तो, मेघा दीदी। निहाल भैया, निहाल भैया। डब्बू भैया। डब्बू मामा कहि दे तो। दीपक मामा कहि दे बेटू, एती आ तो। अब मामा का दिन, जा मामा, मामा खुश करबे, मामा ला। त संगवारी हो, देख सकत हव, वो जावत हे, देखा। मत जा बेटू, आ जा, आ जा, ना जा। आवाज ला कम कर दे। तो संगवारी हो, देख सकत हव, मोर नाना से आप मन मिल चुके हा, है ना? अब आए हवय, मस्त लगत हे घर हा, आए हे त, है ना? कुछ कही ना बा। अंदर नहीं आवे, कहे भैया यार, ते अपन जाओ इधर के करवावे। नहीं है संगवारी हो, कहे ला कहत हे। ओ, महू अपन नतनी ला देखे आए हूँ भाई, का करूँ, बने दिन हो कितना। साल भर। जाओ। साल भर, साल भर में आए हूँ गा। कहाँ ले गए बाप? ता चलो संगवारी हो, बने रहा, ठीक है। घर बनाथे चिकन सब्जी, काहे के लिए नवरात्रि लग जाही ना आज, आज नहीं मतलब परसों से, तो कल सोमवार संगवारी हो, तो मन तो खान नहीं। एकर नाम से मगर आज बनाथे सब्जी, चिकन सब्जी। पापा बनात हे, ओकर तबीयत खराब है, फिर भी बनात हे। हम तो को बनाए नहीं है संगवारी हो, एकर तबीयत भी खराब है बेचारा के, फिर भी कोई नहीं संगवारी हो, बनात हे खाना। गुस्सा है क्या पापा? मोर नाना नहीं खाए संगवारी हो चिकन, ओखर लिए मखना सब्जी बने हे मैं। और ऐसे मोर मम्मी, मतलब मोर भाई बर हे और पापा बर। मोर पापा भी तबीयत खराब है तो हमन कम ही लाए हैं। अब वो बनही संगवारी हो। दे काका। रूह में उतर हमर गाड़ी। तो संगवारी हो, बर्तन हम मांज देथन खड़े खड़े। मोर शकलो दिखात कि नहीं दिखात। बर्तन तो मांज देथन। जिगर के पास तेरे रूह में उतर। नहाए हस का मम्मा? जिगर के पास तेरी। हाँ, मैं दे बर्तन धो लग गए हूँ। अरे दो ठो फटकी से धो दे हूँ। हाँ बता ना। पापा चिल्ला दिस करी से। पापा चिल्ला दिस से पढ़े बैठे। चॉकलेट है। तो संगवारी हो चॉकलेट खात हे, आ जाओ अपन भी। 50 की जगह तो मैं एक ठो, दू ठो मिले मोला। अब चॉकलेट आऊ निकले समझे, गारंटी गिनहूँ तभी पता चल जाही। देख, गिन देख, मैं जानबे लगा तो कती मैं दे देला बस खोलता मैं एको दिन। काबर खोल दे एको दिन तक? नहीं खोल सकता, खा नहीं सकता। ए, तो हिम्मत नहीं, जब मैं खेल होता है, काबर खोल सकता? वो जा बना 50।